अरे वाह भाई वाह, मरीज हो तो इसा हो, डॉक्टर के आण तै पहला आ लिया। हाँ भाई नंबरदार, तेरी दिक्कत ठीक होई कि ना? डॉक्टर साहब, वा तो ठीक होगी, पर इब नई दिक्कत होगी मेरै। भाई भोगड़े बड़े मसालेदार, कित तै ल्याया? घर तै ल्याया हूँ जी। घर नै तैयार करो, कोई बात नहीं, बहुत बढ़िया। घर नै तैयार कर लिया करो, वो तो तमनै पैसे देणे नहीं, तम खाण पीण का तो लिया आया करो, हैं? अच्छा न्यू बता, के दिक्कत है, बता। डॉक्टर साहब, कब्जी तो मेरी टूट गई, पर मैं जो कुछ भी खाऊं ना, नू का नू लिकड़ जाए। अच्छा, मन्नै लाग्या मन्नै तेरे तै गोली घणी गर्म दे दी। मैं आपनै कहूँ चेक कर ल्यो अर आप नाट जोगे, तो इस मारी मैं सैंपल ले लिया आज। किधर सैंपल? ले दिखा। सैंपल तो यो था जी, अर यो आपने खत्म कर दिया। क्या मतलब? मन्नै तड़कै भुगड़े खाए थे जी। इब कोई फायदा कोनी डॉक्टर साहब, जो होणा था पहली फेंकी में हो लिया। अरे सत्यानाशी, तन्नै पहला क्यों नहीं बताई? डॉक्टर साहब, कम तै कम आपनै आके पूछणी चाहिए थी, पर ना, आपकी तो आदत है ना शुरू तै मुंह मारण की। ले, या गोली खा दो टाइम, सुबह शाम। इस तै ठीक हो जाऊंगा जी? अरे ठीक हो जाएगा। अच्छा, तड़कै भी आणा है? तड़कै के करेगा? मेरी बहू सांझ नै पकौड़े बणावैगी। मैं, तू आड़े तै चला जा। ठीक है जी, जाऊं। अरे तेरे सामान नै तो ले जा। उल्टी गेर कै आणी पड़ेगी। लो जी, खिचड़ी खा लो। अरे तू मन्नै जहर दे दे, जै मेरी छींक ठीक हो जा तै। एक बात बताऊं आपनै? आजकल ना सब क्याहें में मिलावट हो रही है, असली चीज आणी ए बंद होगी। अरे ओ बेहूदी डांडे, तू मन्नै मारणा चाहवै सै के? आज। ना ना, मैं तो आप बीती बताऊं हूँ, जो पिछले साल आपकी मेरी लड़ाई नी माची थी, जब मैं लेके आई थी जहर, अर मन्नै खाणे में भी मिलाया था। फिर खाया नहीं? खाया भी था, पर कोई असर ना होया। ना, या तेरी जबान कड़वी हो री, कुछ तो असर होया है। पर वो तो मन्नै आपके खाणे में मिलाया था। ए, तेरी सुसरी रांड। अरे तू मन्नै मारणा चाहवै? न्यू कर, तौळी ही डॉक्टर धोरै फोन कर दे, ना तो तन्नै मार के मैं फांसी पर चढ़ जाऊंगा। हाँ, हाँ, मैं लाऊं। ना, कर। कर, अपने लोग धोरै, ना, डॉक्टर धोरै फोन। डॉक्टर। हेलो। हेलो। डॉक्टर, फेर आ जा भाई, इसकै ना वो छींक फेर लाग रही है, रुकी कोन्या। ठीक है, ठीक है, ठीक, आ रहा हूँ, आ रहा हूँ, अभी आया। के बोला? न्यू बोला, आधा घंटा बाट देखो, 2 मिनट में आया। अच्छा। डॉक्टर को याद किया, डॉक्टर हाजिर, हाजिर, बताओ। बताणा के डॉक्टर साहब, देख लो अपने आप। साबण और पाणी ल्याणा है के? नहीं, वो नहीं ल्याणा है। हर टाइम पर हर काम नहीं होया करते। डॉक्टर साहब, ये देख लो, मेरी तो नाक सूज के इतनी मोटी हो रही टोटा सी। हैं? मन्नै नहीं बेरा। ले मेरी छींक बंद कर दो। ले। अरे ओ भूतनी के, दवाई तो बंद करनी सै, न्यू नहीं। अच्छा, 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 दवाई तो बंद करनी है। मन्नै सोचा उस तरीके तै बंद करनी है। ओहो डॉक्टर, उस तरीके तै बंद करनी होती तो मैं ना कर देती, तन्नै आड़ै धार लेण नै बुलाऊं था मैं? मन्नै लाग्गै इसका मौसमिक सिंड्रोम सीजनिक डिसऑर्डर हो रहा है। वो के हुआ है? अच्छा, इस बीमारी का तन्नै बेरा पाट गया, तो मन्नै 8 साल यो डॉक्टरी का एक्सपीरियंस उए अपनी टाइट में दिया है। वो के हो डॉक्टर? ओहो चाची, इतना भी नहीं बेरा, जुकाम। क्या अनपढ़ है के? हाँ, कती गुंठा टेक, तन्ने कुकड़ बेरा। वो इसकी शक्ल ते मन्ने आइडिया लगा लिया था। अच्छा, फिर तू या बात सीधी भाषा में नहीं बता सकता? मन्ने तो नू सोची, बेरा ना इतना बड्डा मेरे लोग के क्या हो गया? अरे चाची, मन्ने तो यो किताबां में पढ़ राख्या है। अरे फिर वे किताब तन्ने पढ़ राखी सै, हमने थोड़ी पढ़ राखी सै। अरे ओ, तुम यो युद्ध पाछे कर लियो, पहला मेरा इलाज कर दो। हो, रुक जा, रुक जा। ले चाचा, या गोली ले, ठीक हो जाएगा। अच्छा डॉक्टर साहब, नू बताओ, कै रुपये हो गए? 1000 रुपये। 1000 रुपये? एक गोली के, जुकाम की के 1000 रुपये? चाची, सोच के देख, मन्ने इतनी बड्डी जो बीमारी बताई है, इतना बड्डे जो शब्द बताए हैं, उस बीमारी का इलाज सीखण ताईं मन्ने कितने साल कोर्स करया है, या उसकी फीस है। फिर हमने कही थी तू यो बोल, सीधा सीधा जुकाम कह देता। भाई, देख, मैं बहुत गरीब और शरीफ आदमी सूं, तू नू करे, इस गोली के पैसे ले ले बस। तू या एक बार गोली दिखा मेरे ते, हो सकता है या 20 ते भी कम की हो। ले, ले, ले। एक नू कर, अपनी उस गोली ने इस बैग में तै काढ़ के दिखा मन्ने। अरे मन्ने के बेरा इसमें कुणसी गोली सै, हैं? लड़म पड़म होगी। मन्ने के बेरा? देख्या, तेरी गोली कौन सी है, तेरी बीमारी पर कौन सी दवाई असर करेगी, इस बात की मैं फीस ल्यूं, समझी चाची कुछ? अच्छा डॉक्टर, नू तो तुम्हारा बहुत महंगा पड़ जाएगा। एक काम कर, मग्गम कर ले, या फिर ना तू महीने का पास बना दे म्हारा। आछी, अरे ओ लुगाई, हैं? तू बस में बैठेगी के? अक यू माड़ा हो जाओगा, हैं? मेरा इलाज कर दो, मन्ने मारेगी के? अच्छा, चल डॉक्टर, बांध दूंगी। चलो। के देगी? पैसे। पैसे। हाँ, दे, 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 दे। हाँ। हाँ। के सै? तेरी मेरे बाबू पे तो पार पसंद कोन्या, आके मेरा कान मरोड़न लाग जाएगी। इब के हो गया? 2 महीने तै पीसे लको कर राख री थी, मखा नए नए सूट लेके आऊंगी, वे उस डॉक्टर तै पूजने पड़ गए। तेरे जिसी लुगाई गैल ना माँ, नुए होया करे, अपने बालकां का गला घोट घोट के जमा करी ओड़ पूंजी ना चोर नुए लेके चला जाया करे। तेरी बुआ का फोन आया था, नू कहवै थी, तन्नू की छुट्टी हो रही सै, उसने भेज दियो ना आड़े। तन्ने और कोई दूसरा तरीका नहीं पांदा मेरा मुंह बंद करण खातर? मैं ना जांदी मेरी बुआ के। क्यों जावे क्यों ना? तेरे बाबू की बाण सै, जितना अच्छा तेरा बाबू, उतनी अच्छी तेरी बुआ। किसने कह दिया मेरा बाप इतना अच्छा सै? गरज में तो गधा भी बाप बनाना पड़ जा सै। तो अपने बाबू ने गधा कह है? ना, गधे ना बाप। तो बात तो सेम है। बाप ने गधा? ना ना, बाप सेम है। तम बाप बेटी ना जानबूझ के मन्ने पागल साबित करण पे लाग रहे हो। मम्मी, कुछ चीज साबित करण की ना होया करती, माणस की हरकत बता दिया करे है। हेलो दीदी, अच्छा मैं नू कहूँ थी, अक आप आने की नहीं कहो थी? हाँ भाई, इब आराम है तेरे? डॉक्टर साहब, पहले वाली दिक्कत तो होगी ठीक, पर इब नई दिक्कत होगी। इब के हो गया मामा तेरे? मेरा लाग रहा डॉक्टर साहब दस्त, पर 1 मिनट का भी थमा कोन्या। फिर आज तक किमे सैंपल वगैरह नहीं लेकर आया तू? जी, जब 1 मिनट का भी थमा कोन्या, तो फिर घर तै सैंपल ल्याण की क्या जरूरत थी? ओहो, बांस भी भूंडी मारे। अच्छा, नू बता, कितने पतले दस्त हैं? पतले तो इतने हैं जी, चाहे बेशक कुरला कर लो। ऐसा कर, अब बाहर वो मेडिकल स्टोर है, हैं? ओ। हाँ, हाँ। अच्छा। उधर एक इंजेक्शन ल्या, मैं उधर फोन कर दूं, जा। पर डॉक्टर साहब, आज तो शनिवार है, और शनिवार नै शनि महाराज नाराज हो जाएंगे, लोया नहीं खरीद्या करदे। अरे ले लिए, ना तो यमराज नाराज हो जाएगा। ठीक है डॉक्टर साहब, दो 100 रुपये। 100 रुपये? अरे डॉक्टर मैं हूँ के तू? फीस मन्नै मांगणी चाहिए के तन्नै? डॉक्टर साहब, मैं तो सुई के रुपये मांगू हूँ, मेरे धोरै फिलहाल है कोन्या, अगले महीने गेहूं का कट्टा गेर दूंगा। ठीक है, तो ऐसा करिए, गेहूं दो बोरी गेर के जाइए, उसमें मेरा काम चाल जाएगा। जी, उस खातर तो गेहूं लिकड़न की बाट देखणी पड़ेगी। मैं नू करूं, इब खाली बोरी ल्याके दे दूं आप तै। अच्छा, खाली बोरी ल्याके देगा? नू करिए, उन खाली बोरियां नै मोड़ के अपणे पाछे पै बांध लिए, दस्त रुक जाएंगे। खाली बोरी ल्याके दे दूंगा। डॉक्टर साहब, दवाई के लिए सलाह भी दो हो? सलाह, सलाह नहीं, मैं थप्पड़ भी दिया करूं, फ्री में ना दूं, उसके भी अलग तै जोड़ दूंगा पैसे तेरे खाते में। डॉक्टर साहब, तेरै पड़े हैं कीड़े। पड़ जांगे। अरे मन्नै के कीड़े काढण ताईं किसे और डॉक्टर तै फीस देणी है? चाल, चाल, लिकड़ जा आड़े तै। ए, किसे भूंडी बांस आवै है। सैंपल मांगा था ना, यो रहा सैंपल। चला जा आड़े तै। हट। पागल। हाथ धो के आणे पड़ेंगे। सारे भाण भाइयां नै, काका ताऊ ताइयां नै हाथ जोड़कर राम राम। राम राम। और आप लोगों को हमारी ये वीडियो जिसी भी लगी, एक बार प्लीज कमेंट करके ज़रूर बताओ। और आरजे देसी फिल्म और आरजे देसी रिकॉर्ड चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो।